बुखारी शरीफस अंदर रिवायत मौजूद रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम से काल मस्जिद पाकस अंदर एतिकाफ की नीयत सान और सुबह यम साथ फजर नमाज पढ़नोक फजर नमाज अदा करने पत मोतकफस मज यथन हुजरे पाक एतिकाफ खतर गंडित लेकिन और असन ब्रोट सोन मोज हजरत आयशा सिद्दीका रदियल्लाहु अन्हा इमो कर अर्ज या रसूलल्लाह बस यचान बह कर तह सत एतिकाफ हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमो तुम हेक्यू करित कि हुजूरन हज घर वाजि उम्मत माजा आसन गैर महरम आसन हुजूर फरमो हेक्यू करित अमि अलावा बाकी अज़वाज मुतहरात तिमन आव ज़हनस मज ये आयशा हेत एतिकाफ करित तो अस हेको एतिकाफ करित तिमो कर सहाबा किरामन हुक्म कि सान खतर तह गंडियो क्या यम हुजरे पाक यम सात रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम सुबह हुजरे पाक मज नबर द्राय अत वुक कुब वारिया हुजरे पाक बनत हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम महाजिल क़िबाब यम क्या हुजरे अमीर बनावन सहाबा किरामो फरमो यम तुहज अज़वाज मुतहरात हजरत हफ्सा हजरत ज़ैनब हजरत फलान रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम खच अत मामलस पे यीच शरारत और यूत गई गजबनाक हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमो यथन बस एतिकाफ कर सह हुजरे पाक तह वलियो आयशान हुंद मोतकब सह वलियो यमो अज़वाज मुतहरात मोतकब बन यम तह वलियो और हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम अतरीदना अल बिर्रा तुझो जानन यह इबादत तुझो जानन कि जन हुंद मस्जिद पाकस मज एतिकाफ कर इबादत आयशान कोर मे सत एतिकाफ लेकिन अत पत्किन पस मंजर अलग खवातीन हुंद एतिकाफ युस करन तम खतर मस्जिद कह लिहाजा ये मोतकब तो बने इनको हटा दो यूत गई गजबनाक मोहम्मद रसूलुल्लाह अलैहिस्सलातु अम वरी कोरुख ना एतिकाफी शव्वाल आव शव्वालस मज कर 10 दोहन हज कजा यम 2 वरी बने कि यमन 2 वरियन एतिकाफ कोर न रसूलुल्लाह अलैहिस्सलातु मगर कजा तो करख कजा तो युस दोयम वाक़या अत अंदर युस नाराजगी इजहार कोरुख सवाल गो खड़ा अगर आयशा इजाजत मिलो हम तह अज़वाज मुतहरात आखिर गुना ना यह तेल क्या जाओ मना कर मसलो तो हुजूरन हजन गरवाजन हुन मसलो उम्मतन कोड़न हुन हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम यथ जमानस में मौजूद वहां कोई फितने का अंदेशा न था अगर खुदा न खास कंद जहनस मज फितनुक इराद या बजर वही इत्तला गसन मोहम्मद रसूलुल्लाह पगह फितन किस दौरस अंदर नेरी सान बच्चे एतिकाफ करने के हवाल क्या पता घर से निकलते निकलते मस्जिद पहुंचते पहुंचते इहुन इज्जत महफूज रोजे कि नशकुड़ नेर हशमोज नेर बेनी नेरन कोड़ी नेरन जमानुक माहौल मद्देनजर थयित रहमत पैगंबर सबन हज बसारत कि इन वाले जमानस अंदर सानि कोड़ हंदिस हयास में बन कह कौम दुश्मन अत दुश्मनी नश बचाने खतर हुजूर फरमा घरवाजन तुह क्या करो एतिकाफ आपकी देखा देखी में खबर पगह मा अचन उम्मत कोड़ कोत मस्जिद पाकस लेकिन मस्जिद पहुंचते पहुंचते तुहद ईमान मा बर्बाद गोमुत लिहाजा कौम कोड़ इज्जत तो हया बचाने खतर रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम कर ममानियत कि तुम हेक्यू न मस्जिद पाकस मज एतिकाफ करित और अम मूजूब तिहद मोतकब मिटावन कि तुम करियो एतिकाफ कत शय सवाल गो खड़ा आयशा किस मिले इजाजत मे पत्मी फिर अर्ज कोरमुत आयशा रदियल्लाहु ताला अन्हा युस निकाह रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम सत गसन हुजूरन हुंद इल्म तो तिहज इबादत गछि उम्मतस ताम वातन हुजूरन हंदिस हुजरे पाकस मज गछि कुस सहाबी कर गारत कि वहां जाए हुजूरन हुंद आराम सहाबा बयान करन जात रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम हु यह थद क्रेक दिवन क्या पता खबर वही मा वसन क्या पता आरामस मज मा क्या पता मामलातन मज मा अमे मूजूब मना आमुत कर सहाबा किरामन ज्यादा सवालात कर क्या पता हुजूरन मा वही लेकिन चूंकि अम्मा राजदार अमे घर अमिस अंदर मामलात पाई ये अथन राजदार बने यह वो अंदर मामलात उम्मतस वन कि हुजूरन हज एतिकाफ अमल तो इबादत कित गसन यह वजह कि हुजूर दित इजाजत कुमन अम्मा आयशा तुम हेक्यू एतिकाफ मे बे आखिरी अहम जवाब हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम हंदिस जातस पे कुन किस्मुक फितनुक अंदेश अगर महाराज तो महरीन थवन मस्जिद पाकस मज एतिकाफस क्या पता फितनुक अंदेश वन दप नौजवान हज मे नीयत तिस खराब कि नीयत खराब मगर इबलीस नीयत खराब इबलीस नीयत हजरत फारूक आजम रज़ियल्लाहु ताला अन्हु रिवायतन अंदर आमुत तारीखुल उमम और इथे कट तारीख इस्लामस अंदर अजीब गरीब कथा आमुत फारूक आजम रज़ियल्लाहु ताला अन्हु सु सहाबी यमन मुतलिक फरमो रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम येमि वति फारूक पकि शैतान छु सो वत बदलावन सो हेक न तेम वति पकित
لیکن یمن تہ یمن چیزن ہند ڈر اک دہ آئی کوڑ حضرت حفصہ یس رسول اللہ علیہ الصلوۃ والسلام ہندس نکاحس اندر ازواج مطہرات فاروق اعظمن ہز کوڑ یہ آئی مالن مول سن گھر اور گرس اندر چھ امس پن موج موجود کی فاروق اعظم رضی اللہ تعالی عنہ آئی بازر پہ پنس گرس وت دروازہ دتک دستک یہ ہمسایس تہ پرسن بغیر اندر اژنس اجازت کیا مے تموک چون پتہ زن تتہ وریانے ٲسِن ودننی ٲسِن دپن نہ مے نیت صاف یہاں تو اپنے گھر کا معاملہ ہے فاروق اعظم رضی اللہ تمو دیت دروازہ دستک اندر ون کم بحال چھس کورِ ون کس بحال چھس موج ہے اندر کن نا فاروق اعظم نبر کن دروازس پہ پیاران اندر ژاو نا معاملہ شریعت نزاکت کیا اور اکثر فقان مر علیہ الرجل من الاصحاب اپ درو اک صحابی رسول امو کر عرض امیر المومنین نہ تھی کیا نا اندر اچان دس مے کوڑ آمت صحابیس گو عجیب گر کیا کوڑ آمت تیل پزی نا ے اندر اچن سو جلدی من سو بازر واپس پھرت گنٹہ زٕ گنٹہ واپس امو کر بیٚیہِ تہِ عرض لما لم تدخل فی بیتک یا امیر المومنین نہ تھی کیا ژیو نہٕ پنن گھر اے فاروق اعظم رضی اللہ تعالی امو دیت جواب اندر کن کوڑ تنے تنہا موجود آ گئی کوڑ بے طرف حرم پاک بے طرف ازواج مطہرات فاروق اعظمن ہز کوڑ تہ موج تہ ہتہ تھی کیا ژیو نہٕ دپنک شیطان سون ڈر چھُنہٕ کم ہتہ رسول رحمت علیہ الصلوۃ والسلام فرمومت شیطان چھ ژے تہ کھوژان دپنک قانون تو یہی ہے قانون تو مگر یہ خصوصیت تو قانون یہ عمرس آمت خصوصیت قانون اصل قانون شیطان ہیکہ نبیس بغیر کس تہ گمراہ کرت